मैं जाऊँ हूँ। आई, यो के फैशन कर लिया तने? हाँ? माँ, ऑफिस में तो इसे लत्ते चाल रहे हैं, अर उड़े तो सब इसे पहर के आवे हैं। किमे शर्म कर ले, बहू सै आड़े की, छोरी कोन्या। यो के पहनावा पहर के चाली सै, अर ना सिर पर लत्ता, गाल में लोग के कहेंगे? तो माँ, लोगां का तो काम है कहना, हमने न्यू देखना है, म्हारा घर क्यूकर चालैगा। इब ऑफिस में मैं सूट सलवार पहर के जाऊं? ना, इतने इतने पहर ले, इन्हें भी काट दे, और इतना पेट दिखा ले, जब सुथरी लागेगी, और जब लोगां ने न्यू बेरा लागेगा कि म्हारा बहू नौकरी करे सै, इतना तो बेरा ही ना लागे। माँ, तेरा तो रोज का काम हो गया टोकना, और मैंने कई बार कह रखी है, जब ऑफिस में जाऊँ ना, जब मत टोक्या कर, तड़के ही तड़क दिमाग खराब कर दे है। यो सारा दिमाग तेरे ती ए दे दिया भगवान ने। हम तो पागल उतर रहे हैं धरती पे, हमने के ज्ञान सा क्या है का? और बूझे ना, तो मैं तो तेरी ड्यूटी करवा के राजी कोन्या, ये नौकरी पे भेज के राजी कोन तने मैं। तो माँ, तू के चाहवे है? तने सारा बेरा है, अक तेरे बेटे पे तो काम होवे नी। अरे मैं भी नौकरी छोड़ के बैठ जाऊंगी, तो घर क्यूकर चालेगा? भूखी मरेगी तू तो। नौकरी करे है ना जब साबत कुणबा पल रहा सै, ना तो भूखे मरां सां हम तो। म्हारा के सा किमे आगे पीछे? तू ना लोगां की बहकाई में आके अपने घर में राड़ करे है। मैं राड़ ना करदी, ये ढंग के सुथने पहर जाया करे, ना कदे ही तो बगा के मारूंगी तने, हो रही है नौकरी। माँ, ऑफिस में ना इसे कपड़े चालेंगे, और मन्ने रोज रोज मत टोक्या कर, कई बार कह ली, जा हूँ मैं। आज तो जा तू, और उल्टी आ जा तने मैं बताऊंगी। देख, बनाऊं तने आड़े प्रधानमंत्री की बेटी, समझ में ना आंदी तेरे किमे। के करन लाग रही है? ओदी भरूंगी यहाँ। अरे मैं भर देंदा, क्यों दुखी होण लाग रही है? अरे तेरे ती मैं नाट्या था, कितना करड़ा घाम पड़न लाग रहा सै, काली हो जाएगी। देखिए कितना फर्क हो गया। तो क्या करूँ, काम भी तो करना जरूरी है। और तू कर ले, मैं तो घरा बैठ जाऊंगी। कोई बात कोनी लाडू, मैं कर लूंगा, पर तन्ने दुखी कोनी होने दूं। तू मन्ने बहुत अच्छी लागे है यार। इतनी सुथरी बहू किसे का कोनी आ रही गाम में, जो तू मेरा आ रही है। मेरे तो भाग खुल गए। बस बस, भतेरी बड़ाई मार ली है। किमे काम होगा दिखे? के काम, बता तावड़ा। अरे काम किम्मे कोनी, तू मन्ने भीतर दिखी कोनी, अर जी कोनी लाग्या तेरे बिना। देख, तू दुखी ना होया कर यार, तन्ने मैं हाथा पर राखूं हूँ, तेरी कसम। तू तेरा घरां डगर जा है ना, मेरा जी कोनी लागदा। ठीक सै तो मैं घरा जाऊँ हूँ और तू कर ले काम। अरे ये मैं सांझ कर लूंगा, चल दोनों जने चल। एक मन्ने चक्कर आना है कि गर्मी में जी सा दुखी हो रहा है। ले, चक्कर आवा है, चल तन्ने डॉक्टर का दिखा के ल्याऊंगा, दवाई दे देगा। फोन करके डॉक्टर ने घर आए बुला ले, मेरे पे ना जाया जा, इतनी हिम्मत ना है मेरी अक मैं डॉक्टर धोरे चली जाऊँ। करूँ हूँ फोन। ठीक सै, बुला लियो। और मैं न्यू कहूँ थी, मन्ने 10 एक हजार रुपये दे दो, जरूरत है मन्ने। के करेगी यार, बता दे। अरे फिलहाल तो रुपये सै कोनी, किते तै ल्या दूंगा तेरे खातर तो मैं। बस बढ़िया है, मैं जब रुपये मांगू पावे कोनी, और कोई और मांग ले, चाहे ब्याज पे ठा के आने पड़े, फिर भी ला के देगा। देख तू रुस्से ना, सांझ ती तेरे रुपये दे दूंगा मैं ल्याके, ठीक सै? सांझ ती ना चाहिए, इब्बे चाहिए मन्ने तो। यार, कि मैं तो 10,000 की बात है, इतना तुम कमाण लाग रहे हो, फिर ये मरू मरू करो हो। देख, गुस्सा ना आवे, तेरे खातर रुपये ल्याऊंगा मैं, ठीक सै? एक बार डॉक्टर ने बुला लूं। बस घुमा दी बात, रुपया की कही थी और डॉक्टर डॉक्टर की लाग रही है। कोई बात ना, सही है। अरे तेरे शौक पूरे करूंगा मैं यार। शौक पूरे ना करने, ना ही मन्ने शॉपिंग करनी, ना ही किमे और बात, मन्ने जरूरत है। अरे इसी क्या मजबूरी होगी? अरे मन्ने तो बता सका है, मैं तेरा घर आला सूं। फिर घर आला है तो किमे बात होया करे जो ना बताण की होया करे। अर लुगाइयां ने सौ काम होवे है, के बेरा कित आट लाग रही हो। यार आपां धणी बीर सां, न्यू कितने की बात छुपाओगी? ठीक सै। बावली, सात जन्मां ती का रिश्ता अपना। कोई ना, छोड़, तन्ने देने हो तो रुपये दे दिए, मेरा माथा मत खराब करे, मैं जाऊँ हूँ। ठीक सै, मैं डॉक्टर ने कहूँ और रुपया का जुगाड़ करूँ हूँ। हाँ भाई, वा बहू के करके छोड़ेगी? के कर दिया बहू ने? ना तो सिर पर उसका लत्ता पांदा, अरे छोरी बरगे लत्ते पहर के जा है, बहू कौन पहरया करे है? तो फिर क्या हो गया माँ? बहू तो सूट साड़ियां में सुथरी लाग्या करे। तो वो नौकरी पे जा, तन्ने ही बेरा है, उड़े कोई सा फैशन सै। रांड का गुलाम तू। देख लिया बाबू। ये लत्ते पहरा के भेजेगा के? अरे ड्यूटी की ड्रेस है वह। घर में भी मेरे पहरे हांडे जा सै, सांड सी। फिर के हो गया स्याणी, आंख्या की शर्म होया करे। तन्ने शर्म नहीं आंदी? गली मोहल्ले के टोकदे कोन तन्ने? सारा गाम ने बेरा है, म्हारी बहू नौकरी करे है। या बहू ले आया सै घर में के एक्टरनी? माँ, तू एक बात बता, वा तेरी इज्जत ना करदी, भाई की ना करदी, बाबू की ना करदी, पहनावा के पीछे क्यों पड़ रही है तू? माँ, एक बात बता, भाभी भाभी नहीं, गाम में और भी बहू है, वे भी सारे ढाल के कपड़े पहरे है। जमाना बहुत बदल रहा है, आज की सोच के चालो आप। घणी ना बोल, दादी ना पाकै इस घर की, मिंडा ससुराली तू। सही तो कहन ला रही है, गलत भी के कहा? तन्ने तो सारी सही लागेंगी। वा गोड्यां ती के कच्छे पहर के चली जा, जब भी आच्छी लागेगी तन्ने तो। तू तो रांड का गुलाम सै। माँ, या तो सदा तै होंदी आई। जब बहू की दो बात सुन ले तो रांड का गुलाम, अर माँ की सुन ले तो माँ का पल्लू का बंध रहा है। या तो रीत सदा तै चालदी आई। अर ये फालतू की बात ना करया करो, नू देख्या करो कि घर में दो पीसे आन लाग रहे हैं, उस पर ध्यान दे लिया करो। बेटा, लुगाई की कमाई पे पली है, तू ना करिए किमे काम धंधा। तो एक बात बता दे ना, बहू पढ़ी लिखी क्या खातर थी? फिर या घर तै बाहर काढण की सै के? नौकरी लागी, चल ठीक सै, ढंग के लत्ते तो पहर जावै, घर का काम या कर के जावै नै, तड़कै भाज ले मुंह ठा कै नू बैग नै टांग कै नै, तो वा छोटली पीसी रह सै। ड्यूटी का टाइम भी होंदा होगा। फिर चोटी में बैठेगी के? राड़ ना बढ़ाओ, मैं कह दूंगा उसने, कोनी पहरेगी कपड़े। कोनी पहरेगी, समझा दिए उसने। कह दूंगा। अब तो सर रहेगी, नौकरी करे किमे शान कोनी करदी म्हारे पे, दुनिया की बहू करे सै नौकरी, गोबर गेरे हैं। ए मुस्कान, तू ए समझा दे तेरी माँ ने। माँ किसे की कोनी मानदी बाबू, के समझावां माँ ने? ना, और लिया कोई समझाणिया हो तो, गाम में कोई सरपंच हो, मेंबर हो, पंचायत कर ले। तो म्हारी तो मानदी ए कोन तू। संदीप है, के बात होगी रे? टेंशन में दिखे किमे। यार, मेरे बात समझ में नहीं आ रही। और मेरे तो घणी करड़ी बड़ा पूरी है। अरे, ऐसा के हो गया? बताओ भी किमे। तेरे आली भाभी है ना? हाँ। चिड़चिड़ा सा अपना सा रखण लगी। और पहले सही रहा करती। नू हाथ लगा दूं हूँ, नू बगा के मारेगी यार। किमे बात कहूँ तो उल्टे जवाब है। समझ तै अलग है। प्यार तै समझाया कर, रोला करदा होगा तू। यार, मैं प्यार तै समझाऊँ हूँ, रोला तो मैं करदा ए कोनी। उस गेली तो रोला कदे आज तक नहीं करया। प्यार तै समझाओ, चिड़चिड़ापन आवे ए कोनी उसमें। जब वा चीज मांगे है, चीज ल्या के दे दूं हूँ, कमी कोई कोनी छोड़दा। पर नुए नहीं बेरा उसके हो के गया यार, इतनी नफरत सी करण लगी मेरे तै तो। संदीप, तने ज्ञान कोनी, लुगाई का मन है ना, बालक बरगा हो है, अर जितना भळो के रखेगा ना, उतनी ही राजी राजी हांडेगी। किस तरह यार? मेरे तेरी बात समझ में नहीं आई। संदीप, तू भी जमा ए बालक रह गया। देख, नू कह दे, तेरी सोने की चैन घड़ाऊंगा, तने शॉपिंग करा के ल्याऊंगा, आए हफ्ते तने भिवानी हांडा के ल्याऊंगा, पार्क में घुमा के ल्याऊंगा, ये सारे कह। यार, गोज में अठन्नी कोनी, कित तै हंडा के ल्याऊंगा? अर जो ये बात उसती कह दूंगा, फिर बूझेगी। चाल। तेरे में बुद्धि ए कोन जमा ए, है ना? अरे कहणी कहणी है, हंडा के कोनी ल्याणी, ना चैन कराणी तने, सारा दिन राजी राजी हांडेगी। अर जब रुपये मांगण लग गई, फिर के जवाब दूंगा मैं? रुपये मांगण लगी, कह दिए उधारे दे रखे हैं, एक जने ती ल्याऊंगा, एक दो दिन का नाम ले दे, कुछ भी कह दे यार। फिर मान जाएगी? मान जाएगी बोल रहा है, राजी राजी हांडेगी। चल नेटू, तेरे आली ए बात करूंगा मैं। करके देख लिए। और सुना, तेरी लाइफ में क्या चल रहा है? अपनी लाइफ में किमे कोन चल रहा भाई, अभी तो कच्चे काट रहे हैं। अच्छा, सिंगल फेस चल रहा है? सिंगल फेस चल रहे हैं, नौकरी लाग रहे हैं, बढ़िया तनख्वाह है, अपना आराम तै ऐश करां हां। फिर ब्याह ब्यू की नहीं सोच रहा? ब्याह ब्यू की घर आले सोचें भाई, मैं क्या सोचूंगा? फिर कोई रिश्ता आला आवा कोनी आंदा या कोई पसंद कर रहा तू? मैं तो कोई पसंद कोन कर रहा मेरे भाई। ए यार नेटू, क्यों घरक्यां की भड़क ले है? गंडा पाड़ खेत तै बाहर है, घर की किसन पसंद है? कर लिया। मेरा बाबू मेरे पाँव काट देगा, ठीक सै। अरे एक बार गुस्सा होवांगे, घर ना बहू आ जाएगी ना, कुछ कोनी होवे, ठीक है? तो तू करवा दे, बतला ले मेरे बाबू तै। भाई, इस बात के बारे में मैं नहीं कह सकता। नुआ मेरे तै बड्डा हो गया के तू? तेरा ताऊ लागूं हूँ मैं। शाना, आड़ै पैड़ियां में क्यां तै बैठा है? तेरी ए बाट देखूं था। के बात होगी? जब मैं किमे कहूंगा तो मानेगी मेरी बात? मैं तो सारी आपकी मानू हूँ। कहो, के कहो थे? न्यू कहूँ, इस पहनावा नै छोड़ दे। अर तन्नै ड्यूटी करनी है ना, मेरे कोई दिक्कत कोनी, करे जा, लेकिन सूट साड़ी पहर के जाया कर। समझ गई। माँ ने सिखाया होगा। सिखाया मैं किसे ने भी हूँ, लेकिन जद एतराज करे हैं तो टाल कर दे तू। देख, मेरे ऑफिस में ये ड्रेस चालै है। अर एक बार ऑफिस में जाके देख, छोरी इसते भी छोटे कपड़े पहर के आवे हैं। मैं तो उनके आगे भी इसी लागू हूँ, जणु गवार हूँ। फिर भी मैं गाम की, परिवार की शर्म करके ये इसे लत्ते पहर के जाऊँ। अरे मैं समझूं तेरी बातां नै, लेकिन माँ पुराणे ख्यालात की है, वा कोन समझदी। देख श्याणा, माँ नै समझाणा तेरा काम है, क्योंकि मन्नै तो समझा के देख ली, मेरी तो एक भी सुणाई करती कोनी। अर रही बात नौकरी की, जब सूट साड़ी पहरनी पड़गी, तो फिर मैं एक काम करूँ हूँ, नौकरी ए छोड़ दूँ हूँ। मैं तो नौकरी छोड़ने की तो कहंदा कोनी। तो कसर भी ना घाल राखी। तो मैं के करूं, किस कुआं में पड़ूं, तू ही बता दे। तो मैं के करूं, तू बता दे। जब मन्नै बता दी अक ऑफिस का माहौल इसा है कि इसे कपड़े पहरने पड़े हैं। ठीक सै भाई, तन्नै ही माननी है मेरी बात, तो जी करै उस तरह करेगा। इसमें मानने वाली कौन सी बात आ गई? तू एक काम कर, माँ नै नू कह दे अक वा नौकरी छोड़ने की कह है, रुपये 25,000 जाएंगे, फिर देखांगे माँ का के जवाब होगा। हाँ, नौकरी छोड़ने की कह दे, माँ पीस्यां पे मरै है, वा कोन छोड़ने दे नौकरी। बस ते फिर, जुकर मैं माँ की बातां नै ना गोलती ना, न्यू तू भी मन्नै गोले, कह कहवा के आप रह जाएगी। ठीक सै स्याणी, जिस तरह कहेगी ना, मैं तो उस तरह करे जाऊंगा। देख श्याणा, मैं तो बस इतना ही कहूंगी कि इन बातां के कारण ना अपने रिश्ते पे कोई आंच ना आनी चाहिए। तन्नै मेरे पे विश्वास है अर मन्नै तेरे पे भरोसा। ठीक है, भुंडा मुंह ना करे। चल। के हो गया रिस कै? के करण लाग रही है? भाभी, यो बंद हो गया, बेरा नी के हो रहा इसकै। इसने तो रहण दे, घर के काम कर लिया कर, और जो काम ना करण के होंगे उनकै हाथ लगाओगी। नू नहीं घर के झाड़ू। टाइम पास कोनी हो था, घर का काम तो तू भी कर ले है, स्वीटी भाभी रही वा भी कर ले है, मैं तो बालक हूँ बे। तो जी सारी हाण मैं लागी रहूं हूँ। तेरी स्वीटी भाभी के करे है? सवेरे जावै है, शाम नै आवै है, कोई काम करे है वा? एकली मैं ही दुखी होई रहूं हूँ। माँ पे किमें काम कराती ना मैं। कर सके है तू काम, बालक तो रह ना नी वे। करदी क्यों कोनी भाभी? खुद का टिफिन, घर की रोटी, सारा कुछ बना के जावे वा। हाँ, हाँ, सही है, उसका तो काम सारां नै दिखे है, मेरा काम ना दिखता। सारी हाण दुखी होई रहूं हूँ, किसे ना दिखे कि कितना एक काम करूँ, कितना नहीं। और रही बात उसके काम की, वा तो अच्छी लगेगी तमने। तेरे कदे कपड़े ला के दे दे है, कदे माँ के सूट ला के दे दे है, जब दिखे तमने, और मैं कमाती ना, बस इतना ही फर्क है। भाभी, वा बाहर कमावे है, आप घर नै कमाओ हो, जब भी घर का काम चाल रहा है। नहीं तो फिर वा बजरंग हर के घर नै काम करण आली आवे है, 12,000 रुपये लेवे महीना के, और आप घर नै वे बचा लो 12,000। मतलब तू के कहना चाहवै, मैं नौकरानी हूँ उस ढूंढ की? या बात कोनी कहती भाभी मैं। ये अपना काम करो, मन्नै ना बेरा, खुद करया करो। राम राम भाभी। राम राम देवर। लासी सै के? लासी तो कोनी। तेरे तै कही तो थी अक सवेरे तावळा आया कर, तू भी टेम तै ना आवे। ले मुस्कान, ले जा भीतर नै और काम कर ले। ठीक है भाभी। खेत में चला गया था भाभी मैं, खेत में पानी चल रहा है, बाकी आज तो सूखी रोटी खानी पड़ेगी। पागल बात करण लाग रहा न्यूटू तू भी। मेरे होते सूखी रोटी खाओगा तू? ना, म्हारे लीम पै घाल दूंगी तेरे लासी। दे। वाह भाभी, मान गए। भाभी हो तो तेरे जिसी ना होए नी। मेरा भाई तो किस्मत तै के ले रहा है, राम पर लिखा के ले रहा है, इतनी सोहनी। बस बस, इतनी भी सोहनी कोन्या मैं। भाभी, एक बार फेर हंसिए। क्यों? हंस तो एक बारी। देखियो जो तेरा डिम्पल है ना, जमा जान सी काढे है। लासी ले आऊं। लिया। राम राम भाई साहब। राम राम। वो दीदी घर आए हैं के? हाँ, घर आए हैं। अच्छा, वा एक दिन ना शहर जाने की कहवै थी, तो उनने कह दियो काल की मेरी छुट्टी है, काल चाल पड़ेगी। कह दूंगा, बाकी उसने के काम हो गया शहर में? वा नू कहती गुड़िया के कपड़े ल्याणे हैं, और तन्ने नॉलेज है तो तू दिवा लाइए। ना, तै तो रहने दिए, हम अपना आप ले आवांगे। क्यां तै भाई साहब, मेरी भी तो बेटी लागे है वा, और काल की मेरी छुट्टी सै, तो मैं दिवा ले आऊंगी। ना, ले आवांगे आप। के बात होगी भाई साहब? ना। किसी बात का बुरा मान रहे हो के? ना, बुरा क्यों था, कोई बुरा कोनी। बुरा भी नहीं मान रहे, फिर क्यां तै ना जाण देते मेरी गेल? मैं खाऊं कोनी उसने, आपकी ए सै वा, सांझ नै ले आऊंगी उल्टी। ठीक सै, कह दूंगा। अरे भाई साहब, कुछ खा पी लिया करो, कमजोर होते आओ आप तो। सुना भाई राजेश, कई दिनां में गेड़ा मारया, धान धुन लाग गे, किमे रह रहे हैं? चालू है, राम तो चढ़ गया ऊपर नै। एक एक किल्ले में 20 लीटर तेल लाए जा है। तो जो नदी नीचे किल्ले हैं ना, वो 5 किल्ले लगाए हैं, परला खेत न्यूए पड़्या है। राम की बाट देखां हां, बरसा आज भी लगावांगे। सही कहा भाई, जमींदारां में किमे नहीं बचता। दिखां एक बार आंदे अर पाछे न्यूए लाग जा है। और राम का कोई भरोसा नहीं, बरसै तो वो बाढ़ ल्या दे, अर ना बरसै तो धान लाग्या पाछे तो भी ना बरसै। इस मामला में तो नौकरी आले बढ़िया हैं, महीना आले दिन तनख्वाह पड़ी पावै है। और आड़ै देखो, साल साल 6-6 महीने बाट। नौकरी वाले तो बढ़िया है, लेकिन नौकरी वाला में संस्कार तो कोनी। मतलब? ये अपना थारा डिम्पल की बहू लगा लो, अच्छी पढ़ी लिखी है, नौकरी भी करै सै, लेकिन मान मर्यादा कोनी। क्यां तै भाई? कल ड्यूटी पर जाऊं थी, आगे तै मैं आऊं था। इब डिम्पल मेरे तै सै तो छोटा है, मैं अपना आँख बचा के चालूं, लेकिन आगा हेर लिया। न्यू बोली, रुको भाई साहब। मेरे न्यू बोली, न्यू भाई कही थी, वो करियो, वो करियो, मैं तो न्यू सोचा भई के बोलूं इब। तो राजेश, बोलण की के शर्म होती? ना, के शर्म होती? घर का सै तो। किमे शर्म कोनी। घर का हूँ, लेकिन अपना गाम का माहौल है। इब चार आदमी देखे तो के कहेंगे? देख भाई, बरात में तू भी गया था, उसे टाइम खोल के आए थे, बिना मुंह ढके फेरे होए थे, माला घली थी, घर नै बिना मुंह ढके रहो है, तो दिक्कत के है इसमें? फिर आदमियां नै गाल में रोकेगी के वा? जब बता रहूं थमनै, कर ल्यो काबू में उसनै। यो ओड छोरा है बता, इनकै स्यामी म्हारी भी हिम्मत कोन्या बोलण की, हैं? अर ये गाल में बतलावैं सैं। चाचा, म्हारा संजय की बहू आई थी, जमा खूब मुंह उघाड़ै थी, लेकिन आड़ै आके नै संस्कार देखे, सिखाए, मुंह ढक के चालै है। तो बेटा, नौकरी करै सै वा, बाहर भीतर जावै है, आड़ै घूंघट उड़ै खोलना। मन्नै कही थी उसतै, जिस तरह तू रहो ना, आराम तै रह ले। फिर एक बात बता, तेरे तै किमे उल्टा सीधा बोली है वा? उल्टा सीधा तो कोनी बोली, दाऊ राम राम करी। फिर न्यू है लिकड़दे आणी बोली, भाई साहब, थोड़े कमजोर रहो, सेहत का ध्यान करया करो। या बात मन्नै अच्छी कोनी लगी। इसमें बुरा भी के है? जो लाग्या उसनै बोल दिया। इसनै ना समझाओ भाई, कोई ना समझ में आवै इसकै। यो तो घणा सर पर चढ़ा रहा है उसनै। भाई साहब कह दिया और इस तै बड़ा के होगा? जिसकै ब्याही आ रही उसनै भी भाई ए कह देगी। देवर जेठां नै कोई भाई कहा करै? भाई साहब बोल रहे आजकल, पढ़ी लिखी सारी बहू कहवैं हैं। ये सारे रूल तेरे घर में हो गए चालू। छोटे लत्ते पहरण के भी, भाई कहण के भी, हैं, और बड़े छोटे की ना इज्जत राखण के भी, तेरे घर में सै। घणी आट कोनी थी, लेकिन मजाक करणा बड़ा के लिए अच्छी बात कोनी होंदी। ठीक सै भाई, तन्नै बुरा लग गया है तो बहू तै कह देंगे। ना क्यों कहवै, न्यू और कह दिए बेबे, आगे कोई और आवै ना, कोई सुसरा लगदा उसको और मैं टक्कर मारिए साले का जाके। ना चाचा, टलिए ना। मन्नै पसंद कोनी, आगे न्यू कह दिए भाई, राज के लिए तो बोला ही नहीं। पहलड़ी भी लुगाई थी, कोई बड्डा स्याणा आ जांदा ना तो कती न्यू कूण में लाग जाया करदी, जड़ कै को लिकड़ दे री बे। बस नै भी कोनी छोड़ै, बस तै भी घणी तेज चालै सै। म्हारा तेरी बोड़िया है, चाहे कोई हो, चाहे नहीं हो, 24 घंटे मुंह ढके बैठी रहेगी। उसकी क्या रीस करेगी ये? बेरा के है, ये हाथ में पांच आंगली है, कौन सी ये बराबर कोनी भाई? ठीक है चाचा। हाँ, म्हारी बहू में कोई खोट तो सै कोनी, राह जा है, राह आवै है। और तन्नै बेरा सै, राह जावै है, राह आवै है, है क्यों बेशरम हो रहा है जमा, सारी उल्टी सिखावैगा उस बन्नो नै। न्यू नहीं कहंदा बेबे, अपणा कंट्रोल में रहा करो, ढंग के लत्ते पहर लो, ढंग तै बोल्या करो किसे नै। गाल में लिकड़ के बोलण का के मतलब है छोरे तै? ढंग तै बोली, के गाल दी इसती? चाचा, थारी बहू में कोई कमी कोनी, लेकिन टोंट किस तरह मारया करें, थारी बहू नै घणा अच्छी ढाल करया है। बुरा मान गया, पुराणे ख्याल का है। बुरा तो मानेगा, घर में उलाहणे भी आण लाग गए इब तो। पहले तो घर घर की बात थी, इब सुणे जाइए रोज। उड़ै कुर्सी घाल के बैठ जा और चौकीदारा करके नै। उलाहणे के होते, कुणबा का है, बोल ली, के हो गया? बाहर कदी किसे तै बोला है? ना, कोनी बोलती। तू तो गेल गेल पहरा धरै उड़ै, ड्यूटी जा उड़ै तै की। घर में ना रौला हो ना, तू कराओ। ले माँ। डिब्बा ले आई सै? डिब्बा पाया कोनी मन्नै तो। तो ले आवा ने बेबे, इन बेलां में घालूंगी। देखिए, यो डंगा भी को पाटा नहीं इनका, कितना गंद फैल। ए टिंगरी, हाँ माँ की बच्ची, कित जा रही थी तू? उरै न मरे के बे। हाँ माँ, के बात होगी, क्यों छो में हो रही है? बताऊं के तने, कड़ै हांडै ये ओड ओड लत्ते पहरे? काकी अर कान जा रही थी मैं तो। अर माँ, इसते इतनी बार समझा रखी है, अर बाहर भीतर जाओ ने तो ढंग के लत्ते पहर ले। इतनी देश बिना के सूट कुर्ती सिमा रखी, वे क्यों ना पहरती है? मैं तन्ने नाटी थी ना, अक ये छोटे लत्ते कोनी पहरने, फिर कौन दिवा के ल्याया तन्ने ये? भाभी, स्वीटी दुआ के लाई थी, उनकी सैलरी आ रही थी जब दो तीन जोड़ी दुआ लाई। किस तै बूझ के गई थी तू? अरे माँ, लेके कद आई या? हाय। तो भाभी गेले तो गई थी माँ, के बात होगी? कद गई थी? उसने खुद ने तो उघाड़ पेड़ा करे राख्या है, छोरी का और करवा देगी वा। तेरे तै नाटी थी मैं, रोई थी, इसके गेला ना मरया कर तू। उसे बरगी होगी माँ या भी। डांट ले, डांटा जांदा हो तो। उरे नै हो ले तू एक मिनट, तन्ने मैं बनाऊंगी। ये लत्ते काढ दे जाके नै, अर पीछे पहरे दिखेगी ना मन्ने, तेरे घेटी कै बट ला दूंगी, समझ में आगी? मार दूंगी दे के घेटी में गूठा तेरे। सांपां की मौसी तू, एक पैड़ नहीं छोड़ रही उसकी, अक एक तो छोड़ राखी हो। अरे माँ, सारी हाण समझाए जाऊं मैं 24 घंटे, अक मुस्कान नू मत करया कर, नू मत करया कर, इसके दिमाग में ना बड़ती बात। घणी हजली हो रही है ना या बड्डी भाभी की, या भी तो बहू होगी। देखिए लत्ते इसके, और थारे देख आधा गात दिखै थारा। माँ, मेरे तो एक बात समझ में नहीं आती, तू भाभी ते इतनी जले क्यों है? के कर राख्या उसने तेरा? देख कितनी बोलै सै, चपर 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 चपर। घणी जबान काटणी आगी दिखै। मैं न्यू कहूं छोरी बच जा मेरे हाथां तै। क्यों खून करवावै तेरा? छोड़ ना माँ, शर्म इसने के, उसने आनी चाहिए, ओड़ बड्डी हो रही वा, उसने लखण कोनी। अर वा बात है, जो बड्डे करेंगे उनने देख के छोटे तो करेंगे, गलती इसकी थोड़ी, गलती तो उसकी सै। वो तो जाण के बिगाड़ै सै, अक नाम लिकड़ै इनका घर का। तो माँ, तमने कहूँ तो हूँ मैं, उसने कह दे भाई तू अपणा बाहर रह ले, बात खत्म, कि बातें ना होगी। वो टींगर कोनी मानता, ना तेरा बाबू मानता। या देख, इसके हैं संस्कार तो, ले ले किमे ज्ञान है। गलती मांग ले माँ पे। माफ कर दे माँ मन्ने। आगै नै हो ले। हो ले आगै नै। किताब ठा ले जाकर नै। हंडाऊंगी नहीं तन्ने। हांडे जागी डक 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 घर घर। घरे को उठा नहीं इसने, काम करदे नै जी दुखी पावै। अरे लत्तां नै काढ दिए। छोड़ माँ, क्यों बीपी लो करे, फिर बीमार हो जाएगी। कर राख्या मेरा तो, एक बात तो सही, या और पैदा होगी। मेरा तो इसा जी करे बाल्टी में डबो के मार दूं। भाभी। हाँ? ले 2000 रुपये दे। 2000 रुपये तन्ने क्यां चाहिए संदीप? चाहिए, मन्ने जरूरत सै। संदीप, इब का धान धुना में खर्चा घणा हो गया था, किमे तो मन्ने बाबू ते ही दे दिए, और बस इब ये घर खर्च जोगे रह रहे हैं, ये माँ ते ही दूंगी। माँ की तन्ने पार्लर में जांदी ठीक सै, घर का काम चल रहा है ना। हाँ तो तन्ने चाहिए है तो तू माँ पै ले लिए ना। माँ का स्वभाव का तन्ने बेरा है, दिन दिन रोले करेगी, सौ बार नू पूछेगी कित बरतेगा कित नी। अरे माँ पै बूझे बिना मैं भी क्यूकर दूँ? अच्छा, तन्ने छोरी ती कपड़े सर्दे सी दुआ दिए, कह दिए। संदीप, वो बालक है, और ऊँ भी उसका जन्मदिन आने आला है, ज्यांते दिवाए हैं। जन्मदिन देश का होवै, ठीक सै, पर इतना खर्चा कोनी। वा जो चीज कहवै, जब ये घर ना आ जावै, म्हारे बरगे टोकै तो ना। तन्ने क्यां चाहिए हैं 2000 रुपये? मेरे आली मैडम मांगे है, उसका मेकअप का सामान खत्म हो रहा है। कोई बात कोनी, प्रीति ने तो मैं अपने आप समझा दूंगी, 2 दिन पाछे ले आवैगी वा सामान। भाभी देखिए कदे वा मानै नहीं, खामखा मेरे गेली रोले करै। वा इसी जिद ना बांधती, मन्ने बेरा, मैं आप बात कर लूंगी। भाभी, ये घर ने तू चला रही है, जब तू नहीं चलावै ना, घणा तोळा उजड़ै यो। इस घर ने मैं ना चला रही, इस घर ने हम सारे चला रहे हैं। मैं भी तो ड्यूटी पर जब जा सकूं हूँ, जब तुम घर ने संभाल रहे हो। बावली है के, जिसकै रुपया फंसै तूड़ी सी उड़ावै है, पर तू संभाल के चल रही है। इसी कोई बात कोनी, सारे अपनी जिम्मेदारी सही निभा रहे हैं। समझदार तू है भाभी, नहीं तो सारे अनपढ़ गुआर सै। नू कर, बिना पाणी गोली ना देवै, ले 500 रुपये तो दे दे। तू के मानना है? ले, अर ये माँ ती देने हैं मन्ने। अगली बार 2500 दे दिए तो। ठीक सै। देख भाभी, कसूती अजीब बात कोनी हो रही। देख नीटू, पहली बात तो मन्ने भाभी नहीं कहेगा, मेरा नाम प्रीति है, प्रीति कह के बोल। हाँ प्रीति, इब ठीक है। देख, किसे का प्यार तो कॉलेज में शुरू होवै, किसे का स्कूलां में, किसे का पार्कां में, अर अपणा लाशी की डोली पे। अजीब बात है, किसे ने सही कही है, अक प्यार अंधा होया करे। अर या बात इब सच होगी। बस कोई इंसान अच्छा लागण लाग जाए ना, तो अपने आप दिल की फीलिंग बाहर आण लाग जाए। प्रीति, तू मन्ने पहले कोनी मिली। काश मेरी किस्मत संदीप जिसी होंदी, तू मन्ने पहले मिल जांदी। या किस्मत ना थी नीटू, या तो मजबूरी थी म्हारी। इनका ब्योंत थोड़ा ठीक था और हम गरीब थे, और ऊपर ते मेरे बाबू की घणी आसंग ना थी, तो जबरदस्ती कर दिया मेरा ब्याह। इब तू टेंशन ना ले, इब मैं तन्ने परमानेंट मेरी बना लूंगा, और इस नरक की जिंदगी ते तन्ने काढ दूंगा मैं। मन्ने तो यो कती भी अच्छा ना लागता। फिर वाए बात है, अक ब्याह हो गया, बस यही दिक्कत थी। ना तो यो मन्ने एक मिनट ना सुहाता, और ऊपर तो सारी हाण दुखी करी जा है। कितना काम करूं मैं, सारी हाण एकली दुखी होई रहूं काम में। इब दुखी होणे का मौका कोनी दूं, इब टेंशन ना ले तू, इब तन्ने मैं ले चालूंगा। और पक्का? अपनी नई जिंदगी की शुरुआत करांगे अभी। सच में? हाँ, सच कहूँ हूँ। फिर तो सही हो जाएगा, एक नई जिंदगी की शुरुआत हो जाएगी फिर अपनी। नए लोग, नई जिंदगी, नया शहर, कितना सब अलग होगा ना। ये बात सुन के और जो तेरे चेहरे पे स्माइल आवे ना, और यो तेरा डिम्पल पड़ा है, बस इससे में मेरी जान लिकड़ जाए। और तेरे खातर तो मैं दुनिया का आग लगा दूंगा। सच में, मैं बहुत खुशनसीब हूँ जो तू मन्ने मिला है। पहले नहीं तो मैं न्यू सोचा करती अक मेरे कर्म बहुत बेकार हैं जो मन्ने संदीप मिला है, लेकिन नहीं, फिर तू मन्ने मिला और फिर तू इब टेंशन ना ले, मैं ले चालूंगा तन्ने और हर डिमांड पूरी करूंगा तेरी और सदा खुश रखूंगा। हाँ। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आंख्यां आंख्यां में बतला गे, फेटण का इकरार होया। बीच बीच खिंडा दें अड़े। बाबू। हाँ भाई। 50 एक हजार रुपये दिए। 50,000 रुपये? क्यां में चाहिए हैं? मेरा सुसरा का ऑपरेशन होगा, वा तेरी बोड़िया कहवै थी, उनका फोन आया होगा। भाई, इतने रुपये घर नै तो कोनी। फिर बाबू, ये बाट भीड़ में तो साधनी पड़ेगी आपां नै। अरे, मांगे हैं। डिम्पल। हाँ बाबू। 50 एक हजार रुपये की जरूरत सै इसनै, इसका सुसरा ऑपरेशन होगा। तो बाबू, मैं कड़े तै ल्याऊँ? बोड़िया नै कह दे, ले रही हो तो। बोड़िया की तनख्वाह 25,000 सै, 12,000 थारे तै पहले दे दिए थे, 13 एक हजार माँ तै दे दिए उसनै। भाई, तनख्वाह पर लोन लान ले लेगी, ये बांट भेड़ का काम है, देने तो पड़ेंगे। बाबू, थमनै भी बेरा है, इतनी बड्डी नौकरी ना लाग रही वा जो लोन ले लेगी। फिर नाट जाऊं बाबू, बेइज्जती अपनी ए सै, कहैगा नाट गया मेरा बाबू। भाई, नाटै तो क्यां नै, चलो किते गाम में तसल्ली करूंगा। इसी दिक्कत थी तो 5-10 दिन पहला बताया करो। फिर डॉक्टर ने तो कही है कि परसों ऑपरेशन होगा। तो डॉक्टर ने कह दी संदीप, तेरी बात मान ली, इब खड़े पां कड़े तै जुगाड़ करां भाई? थारै भी आंट लाग गई थी जब खड़े पां दिए थे अगले नै रुपये। ए तो पाछली अड़ा होगा। फिर ये के बदले होया करै संदीप, एक मौसा रुपये हो ना हो। बाबू, रिश्तेदारी रिश्तेदारी के काम आवैगी। ठीक सै तो मन्नै हाँ भर ली नै, किते न किते तो करूंगा जुगाड़, एक दो दिन का टाइम तो देगा। तड़कै सांझ ती का टेम सै बाबू। ठीक सै भाई संदीप, तड़कै सांझ ती तन्नै किते न किते तो करके देवांगे। तू तो इस तरह डांट मारै संदीप, जणू मैं नौकरी लाग रहा हूँ। भूंडा आच्छा मैं हो जाऊंगा बाबू, तड़कै जवाब मन्नै मिलेंगे। तो भाई तेरी बहू तै कहनी चाहिए थी तन्नै या बात, न्यू के उड़ै तै करना पड़ेगा तन्नै। भाई उनका ब्योंत देख लिया होगा किसा सै। एक वो मेरा साला है, के के करेगा? अस्पताल में हांडै है, रुपयां का जुगाड़ करै। तेरा साला इतना साफ बेरा सै, दारू पीवै सै। इतने हाथ पां तेरे भी चालदे होंगे, 10-20 हजार तू भी इकट्ठे कर ले किते तै। जब मन्नै मिलते होंदे बाबू, थारे हेड़े क्यां खाऊं रे? लेन देन तो तू करन लाग रहा घर की। करिए भाई डिम्पल किमे, किमे मैं इकट्ठे करूंगा। ठीक सै, कहूंगा मैं मल्लू ती, ले आइयो जाके रपिये। और सही कह संदीप, हारी बीमारी में रिश्तेदार ए काम आया करै। तो आया तो करै, लेकिन नू भी देखो ना, एकदम नू अड़ा दे हैं ये तो। कोई बात कोनी, चाल ए बूंद आगी, मैं भी डांगर बांध आऊं भीतर। बांध आओ। कड़ै रहगी, आई कोनी इब ती, 1 घंटा लगा दिया। के यार, क्यों फोन पे फोन करण लाग रहा है? तन्नै बेरा जब आण लाग रही हूँ। 1 घंटा खड़्या हूँ मैं। तो फिर जब का फोन करण लाग रहा है? जल्दी, जे किसे नै बेरा पाट जा तो। अच्छा, मैं न्यू कहूं था, पीस्यां जुगाड़ बण्या किमे? हाँ, 50 एक हजार रुपये ले आई, और जो उननै टूम घाली थी ना, वे भी ले आई। बस तो, इब कोई दिक्कत कोनी। देखी तो नहीं किसे नै? देखण दे, मन्नै के मतलब है? और मैं तो चिट्ठी लिख के आई है, अक मैं नू नू जाण लाग रही हूँ। चल ठीक सै, चलना ही। हाँ। बाबू, वो हाथ पै हाथ धरे बैठी। श्याणा, वो प्रीति कित गई? मेरा ड्यूटी का टाइम हो रहा है, ना आज रोटी बणी है, ना कुछ। मन्नै के बेरा, कै तो घेर कानी होगी, कै भीतर ढूंढ ले। इस टाइम घेर में तो ना जाया करै वा। संदीप। हाँ भाभी। प्रीति कित है? अरे इतनी रोए होगी, मेरे तै के बूझो हो, टांग रहा कर दे करना है। मैं तो घेर में आया हूँ, म्हैसां बांध के। घेर में ना थी वा? ना। मन्नै तो लागा आज बिना रोटी लिए जाणा पड़ेगा। एक बै पर्ची देखी, क्यां की है? अगर ना देखी तो यार ना देखी कोनी। के है माँ, बेड पर धरी थी भीतर। ये के हो गया बहू? बाबू, प्रीति लिख के जा रही है तो। के लिख रखा है? लिख रखा है इसमें? वा नू कह नीटू गेल भाजगी वा। भाजगी? हाँ, अर नू कह मैं इस घर में दुखी थी, अर संदीप गेल मेरा कोई मेल कोनी, अर मेरे बाबू ने दुखी मत करियो, जो तुमने पीसे दिए थे, वो सारे मैं लेके जाऊँ। इसका मतलब उसने झूठ बोली थी, उसका बाबू बीमार है। झूठ उसने के, अपणे आगे तो इसने बोली। भाई, जिस तरह वा बोली, न्यू मन्नै थारे आगे कह दी, इमा मेरा के कसूर है? आपस में बहस करने तै कोई फायदा कोनी। पहले प्रीति ने ढूंढो। कड़े ढूंढां? प्रीति ने के ढूंढां? के दुख था बेबे उसने इस घर में? अपणी नींद उठा करदी, अपणी सोया करदी। किसे ने उसती तो न्यू भी ना कही, बेटी उठ के तू पाणी का गिलास दे दे किसे ने। सारी गलती तेरी है माँ, सर पर घणा बिठा रखा है तन्नै उसती। माँ, नू कहा करे, संस्कार कपड़े लत्ते तै ना दिख्या करे। कि तू ही देख ले, वा कितनी अदब में रहा करदी, सूट, सलवार, साड़ी सब किमे पहरा करदी। तन्नै हमेशा उसकी राखी। इब तू नू बता, या सही सै या वा? श्याणा, यो टाइम म्हारी तुलना करण का कोनी, उसने ढूंढण का है, उसने ढूंढो। बेटी, इसमें कोई फायदा कोनी, ना वा पावे, अर सही तुलना करे है यो। हाँ बेटी। इब नू देख, या तेरे स्यामी जिसी सै उसी है, बाहर तै भी भीतर तै भी। अर उस बहू का आपां नै ठा नहीं था, वा भीतर तै किमे थी अर बाहर तै किमे। सही कहो हो स्याणा, भाजण आली तो भाजैगी, चाहे उसने सात ताळा भीतर राख लो, वो फिर चाहे छोटे लत्ते पहरो अर चाहे बड्डे, अर चाहे पढ़ी लिखी हो अर चाहे अनपढ़। मेरे अक्कल लगा गई बाबू, मन्ने ऐसा नहीं करना था स्वीटी गेल। अर बेटी, मन्ने माफ कर दे। माँ, तू किसी बात करे है? बड्डे छोटे पर कद माफी मांगण लाग गए? बड्डे के हाथ तो आशीर्वाद देण ती उठ्या करे। आशीर्वाद तो तेरे ती कदे दिया ही कोनी, सदा गालिए बकी है, अर तन्ने फिर भी सुनी है, अर वा मन्ने पलकां पर राखी, तो भी वा भाजगी छोड़ के मन्ने। सुनी सुनी नहीं, इसने तो घर की जिम्मेदारी ठाई है, हर सुख दुख में आगे खड़ी रही है। अरे नू कह्या करे माँ, बड्डा की तो गाली में भी आशीर्वाद होया करे। सही कह बेटी, ये संस्कार हो माँ बाप के। अर वा देख, म्हारी बदनामी करवा गी, किसे ने बोलण जोगे कोन छोड़गी माँ। राम राम जी सारयां ने। तो वीडियो थामी ने देख ली भाई, इसमें हमी ने के दिखाण की कोशिश करी है। देखो, नू कहा करा, आज का जो रहन सहन है ना, उस हिसाब तै भाई जींस, टी शर्ट, ये सब भाई नॉर्मल सी बात हो रही है, सब पहना है। तो उनका कैरेक्टर ने जज ना करो थम। अगर जो ये कपड़े पहरेगा, उसका कैरेक्टर खराब होगा ना। नू कहा करें, अगर जिसने भाजना है ना, तो साड़ी आली भाज जाएगी भाई। उसके भीतर नू देखो गुण कितने हैं, या कमावे, या घर खर्च ठावे, हर चीज ने बांध के राख रही थी। दूसरी बहू बिल्कुल शरीफ दिख्या करदी, किसी ने आइडिया कोन था कि या ऐसा काम कर सके है। नू कहा करें, सूधी छिपकली घणे माच्छर खावे, इस तरह की कहावत, इस तरह की आप खूब अच्छी ढाल लागू हो भाई। तो जो आप इन्हें छूट मिले है ना, उसका नाजायज फायदा ना ठाओ। इस परिवार ने बांध के रखोगे तो मान मर्यादा बनी रहेगी। थम भाज जाओ हो ना, तो नू देखो थारा इस घर का और थारा बाप वाला घर का, दोया का बट्टा लाग जा। और गारंटी भी के है, तू बसा लेगी अगला का? जो इसका ही नहीं बसा सकती, वो अगला के बसाओगी रे? बाकी बात कमेंट करके थम ही बता दियो, स्टोरी किसी लागी। जय हरियाणा, जय भारत।